नमस्कार, मैं प्रगति अग्रवाल और आप देख रहे हैं न्यूज़ प्लस 21। आइए एक नजर डालते हैं दिन भर की 21 प्रमुख खबरों पर। रीट पेपर लीक का मास्टरमाइंड भजन लाल गिरफ्तार, उपेन यादव बोले आरोपी को संरक्षण देने वाले नेता भी हों पर्दाफाश। वित्त वर्ष 2022-23 में 7.6 प्रतिशत की दर से बढ़ेगी भारतीय अर्थव्यवस्था, जीडीपी में भी होगा अच्छा सुधार। देश में तेजी से बढ़ रहे कोरोना के मामले, महाराष्ट्र, दिल्ली और उत्तर प्रदेश जैसे राज्यों में सबसे ज्यादा एक्टिव केस, बोले राजेश भूषण। नहीं मिली पूर्व गृह मंत्री अनिल देशमुख को राहत, जबरन वसूली केस में 14 दिनों के लिए और बढ़ी न्यायिक हिरासत। लंबी बीमारी के बाद एक्टर अरुण वर्मा का निधन, अक्षय कुमार, सलमान खान के साथ कर चुके हैं काम। नंदीग्राम हिंसा के मामले में ममता बनर्जी के चुनावी एजेंट को मिली सुप्रीम कोर्ट से राहत, गिरफ्तारी पर लगाई रोक। हिमाचल प्रदेश में हरियाणा सरकार बनाएगी डैम, सरस्वती नदी के पुनरुद्धार के लिए खर्च करेगी 215 करोड़ रुपए। पाकिस्तान के लाहौर शहर में एक के बाद एक चार जबरदस्त धमाके, पांच की मौत और 20 लोग जख्मी। मुकेश सहनी को बीजेपी नेता सम्राट चौधरी का जवाब, जिसको जहां जाना है जाए, बिहार में पूरे 5 साल चलेगी नीतीश कुमार की सरकार। देश में तेज हुई वैक्सीनेशन की रफ्तार, 160 करोड़ के पार पहुंचा आंकड़ा। बीएसपी में शामिल हुई निर्भया की वकील सीमा कुशवाहा। लाइबेरिया में धार्मिक कार्यक्रम में मची हड़कंप, कुचले जाने से 29 लोगों की हुई दर्दनाक मौत। रायपुर में अंतर्राष्ट्रीय सोना तस्कर गिरफ्तार, 1.5 करोड़ का सोना बरामद। पीवी सिंधु, एचएस प्रणॉय जीते, मालविका बंसोड़ भी क्वार्टर फाइनल में पहुंची। आईएएस कैडर के नियमों में बदलाव पर ममता बनर्जी ने फिर पीएम मोदी को लिखा पत्र, जताया विरोध। करोड़ों रुपए लगाने के बाद भी गंगा का जल नहीं है आचमन लायक। शुक्लागंज में प्रदूषित, मानक के करीब ऑक्सीजन लेवल, दिल्ली भेजी जाएगी रिपोर्ट। मेघालय में एनपीपी नेता की मुश्किलें बढ़ी, मर्डर मामले में कोर्ट ने सुनाई उम्र कैद की सजा। कम नहीं हो रही कालीचरण महाराज की मुश्किलें, महात्मा गांधी पर अपमानजनक टिप्पणी मामले में अब ठाणे पुलिस ने किया गिरफ्तार। कोलकाता में रात में हुई लूटपाट, जबरन वसूली के आरोप में दो पुलिसकर्मी ही हुए गिरफ्तार। किसान की जमीन नीलामी मामले में गहलोत सरकार पर बरसे केंद्रीय मंत्री हरदीप पुरी, कहा यही है असली चेहरा। प्रधानमंत्री शुक्रवार को सोमनाथ मंदिर के पास बने सर्किट हाउस का करेंगे उद्घाटन, अब लोगों को दिखेगा समुद्र का भी नजारा। ऐसे ही तमाम जानकारी के लिए हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब करना नहीं भूलें और नोटिफिकेशन के लिए बेल आइकन जरूर दबाएं। आप देख रहे थे न्यूज़ प्लस 21, आपके हक की बात।